राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। संगवारी हो, आज नाना के तेरही के कार्यक्रम हे, तो छोटे छोटे क्लिप डाल दूँ आप मन बर। तो चलो बने रहो वीडियो में। और अभी बने पोहा नाश्ता में, तो चलो दिखात हूँ आप मन ला। ये दे संगवारी हो, पोहा नाश्ता बने हवे। अभी दे मैं भी खाए बर निकाले हूँ, तो चलो बने रहो वीडियो में, मिलते हैं थोड़ा देर के बाद। ये हमारे मिस्त्री साहब। और तो भौजी मिर्ची। हाँ। जो बर्तन में रखे रहो। ठीक है, ठीक है। ठीक है, हाँ, ठीक है। अरे, तो नाना भर लाल जाल लगे, चल दे। युवराज एक नाथ रे तेल का नाम लला ले पट ले वस्त्रनाथम विष्णु चंद्रम प्रणीतानम। एले माला ला। माला ला पहना दे युवराज। श्री गणगणपताय नमः, गौरी गणेश देवताभ्यो नमः। बोले वास वासरे मंगलवार दिने चैत मासे पितृपक्षम पितृपूजनम। वो पितृ मन ला याद करके सब तो सात जगह रख, अपन सात पीढ़ी के नाम से पूरा पूरा परिवार छोड़ के गए। हाँ, पहली जो गुजरे हैं ना, ओकर मन के नाम ले ले, जहाँ जहाँ तक के तो नजर है, जो दिल आत्मा में बसे रही, सो देवता मन ह। त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयिष्याम्यमृतः। पितृदेवताभ्यो नमः। श्री महामृतत्वात्मस्य धूपं समर्पयामि। धूप दीप नैवेद्यं सुगंधिं पुष्टिवर्धनस्य श्री जगन्नाथं भगवानस्य महाकाली देवी नमाभ्य पितृदेवता। घुमा दे दादू भाई, अपन ससुर के नाम ले, गोत्र ले। मोक्षदायिका, मोक्षदायिका पितृदेवता गंगे च धूप दीप नैवेद्यं सुगंधिं पुष्टि। केला ल मोला देता। के दे बर गड़ा दे। चल गड़ा। आज के नाम लेके सब तरफ छीट दे, बस हो गया। सब सात पीढ़ी पाके भैरवनाथ गंगा पूजा पाके सब तर जाए भगवान, है ना? अरे ऐसे हूम देबे, पहली जल गिरा, ज्यादा आग ज्वाला बन जाते। हाँ, अब वो मेर चाउर फूल टीका लगा, अग्नि देवता मोर फूल पुष्प चंदन पान ला पाके स्वीकार कर। अबे देख, तोर घर अतका दिन अछूता रहिस, भगवान के नाम नहीं ले पात रहे, सब ऐसे डालो में। ओम महाकालियाय नमः स्वाहा, पितृ देवताय नमः स्वाहा, चामुंडा माता स्वाहा, परमेश्वरी रानी स्वाहा, हटकेश्वर महादेव स्वाहा, कुल देवी देवता सब क्षमा करबे और गंगा में धारे धार जाके यम भगवान के लिए असमति करबे। और मोर ससुर के कृपा दृष्टि मोर पितृ देवता में बने रहा परमात्मा। वो जीव आत्मा अतना दिन के लिए संसार में आए रहिसे, वो जीव आत्मा ल मुक्ति मुक्ति प्रदान करबे, वैकुंठ में वास करबे। मोर आजा, दादा, परदादा, आजी सभी के आत्मा ल मुक्ति मुक्ति प्रदान करबे। त्रिदीपदानस्य दीपं द्रक्ष्यामि पितृदेवता। रक्षा दीपनं प्रधान दीपनं रक्षा दीपनं समर्पयामि। प्रेत दीपः प्रेत दीपनं समर्पयामि। पितृदेवताभ्यो नमः। गौ ब्राह्मणाय गोविंदाय कृष्णाय वासुदेवाय नमो नमः। पितृदेवताभ्यो नमः। वीडियो बना के समय नहीं है कर। दिखाए हूँ अभी। दावत हवय। चलो बने रहो वीडियो। पोहा बन गया। सब्जी बन रहा है, गोभी, भांटा, मटर, आलू। का होगे वो? पानी पिया था इसका। गोभी सब्जी, भांटा मिक्स सब्जी बने। मीठा लीम पत्ती दे वो, मीठा लीम पत्ती दे। एक मिर्ची ले खोजी करे। हाँ। ए ले। अउ डाल, अउ डाल, अउ डाल। इतना डाल दे। हाँ, हाँ, डाल। आए भाई। हैं? कौन तू आए तेरे को? मम्मी। मम्मी। हैं? कितना बजे से उठता है तू? हैं? 3 बजे। 3 बजे? ये हाथ वाथ कटा के चावल। 3 बजे रात को उठेगा। तू रे, तू सुंदरी से दिख रही है। ए। बदमाश गधी, छठू पढ़ती है कि अनपढ़ अभी भी? डालबो अभी ला। हमार पापा हे। का करत दादू हा? ए, ए दादा। काकर फोन आए? फोन नहीं आए वो, वीडियो बनाना। बुआ रे बुआ, बुआ। ये दादी बैठे हे आराम से अपन कुर्सी में लगा के। वीडियो बनात हो, वीडियो। ए, गंदा में खेलत हस। हे, मारो। मोबाइल पर देखत नहीं है। गंदा कर लेता है तू कपड़ा अपना, कैसे? संगवारी हो, दे महाराज के पैसा हवन, सब ला हमन देबो। दे केला एला रखाए हवन। ए दे हमन दोनों कान्हा है मोर, अउ मैं एकर बुआ हरव, अउ ए दे एकर मौसी बड़ा हरामी है। चलो बने रहो वीडियो में। कहाँ जात हस वो? बस। ए दे हा, यहाँ दे गुटखा मांगत हवय।